इ दुनिया में बैसल मनवा मन के 750 करोड़ दिल सब दिन धड़केला। केव ऊपरे जाए ना तो केव नीचे उतरे ना, केव भीतरे तो केव बाहरे। हाथ में सामान धैर के केव जल्दी पहुँच जाए ना और केव मन बहुत समय तक पठराते रही जाए ना। सब मनवा के लहू लाल आहे, लेकिन केहू एक दूसरे केर लेखे एक प्रकार केर नखाए। सब मनवा केर आत्मा केर गहराई में सृजनहर परमेश्वर के जीव श्वास आहे, प्रत्येक केर अलग अलग रूप में। प्रभु यीशु कहलक, खाली एक झन तोहर मालिक हेके और तोहरे सब मन भाई बहिन हेका। हमरे सब मन एके अबा परमेश्वर का छुआ पुता हेके। ओहे अबा सब के दुलार करेला। हमरे प्यार के लगिन हे जन्म लेक ही। प्रत्येक झन अपन जीवन केर अपन अपन सपना ले के ही ठेना। ई सपना दिखाइया मन जीवन केर माझे ठड़ाए के दूसरा मन के प्यार से देखेना। ई मन के ठिन आहे भगवान केर प्यार भरा नजर और हाथ। Los santos están aquí. हियाँ ई कुदा कुदी भीड़ में संत मन हैं। ओमन केर नाव कोनो पत्रिका के अखबार में नहीं आवेला। ओमन केर ठिन कुधा कुधा पैसा नखे। ओमन के बगरा आदमी मन हूँ नहीं जाने ना, लेकिन रोज दिन केर जीवन उमन नम्र व्यवहार के साथ जिए ना और छोट बार चमत्कार करेन। उमन के ठिन बहुत धन संपत्ति नखे, नखे उमन केर इंटरनेट केर सोशल मीडिया में बगरा चाहेक वाला मन, लेकिन उ मन के ठिन उ आहे जे पैसा की दुनिया केर शान शोहरत से नी किनेक परायल। भलाई, दानशीलता, उदारता और दूसरा मन कर लगिन गहरी सहानुभूति। पवित्र होए के मतलब यह है कि दूसरा मन लगिन अपन दिल में प्यार रखेक और दूसरा मन लगिन अपन जीवन के समर्पित करेक। प्रत्येक जन अपन जीवन के सपना पूरा करे लागिन कोशिश करे ना, लेकिन परमेश्वर कर अनोखा योजना हमार अपन सपना से सुंदर है के। ई अनोखा योजना के हमरे के खोजे और जीवन में पूरा करे का है। परमेश्वर कर योजना एक ठू बीज लिखे आहे, जे हमर जीवन के उपजाऊ जमीन में बुनल जाहे। ई बीज पवित्र होवे कर बुलाहट के। ई बीज के गाछ बनाए हमर जिम्मेदारी है के, जेकर से कि खुशी और शांति के एक नवा संसार बने पारी। दुलारो जवान छौड़ा छौड़ी मन, आयो अबा मन और साथी मन, प्रभु यीशु है हमर जीवन में पवित्रता के इच्छा के रोपे ना, जकर से कि हमरे अपन जीवन में महान काम करे परब। एक ऐसन इच्छा जे हमरे के पवित्र नमूना के जीवन अनुसरण करे देवेला और जैसन तैसन जीवन जिए के कोढ़ियापन से दूर रखेला। जीवन के बोझ और मजबूरी के कारण केव केव मन जीवन के डाहर के किनारे रह जाएन और खुशी के कोनो मौका लागिन तराइस जाएन। उमन पठराइन की केव उमन के देखबाएं और जीवन के बोझ उठाए लागिन कटिक मदद करबाएं। के क्रूसित प्रभु यीशु लेखे हाथ उठाए के परमेश्वर के पुकार के दोहराबाएं, मोए तो के प्यार करो ना, सब दिन लगिन अनंत काल तक सबकर से बगरा। ऐसन काहेक वाला आदमी मान हेकाए संत, और संत मन के ठिन रहेल ईश्वर केर आँख और ईश्वर केर हाथ। पवित्रता केर जीवन खाली गिनल चुनल बहुत कमती आदमी मन कर लागी ना लगे। पवित्रता केर जीवन परमेश्वर केर प्यार केर योजना है के, ई परमेश्वर केर वरदान है के। पवित्रता केर जीवन एक यात्रा है के, जेकर से अपन और दूसरा मन केर जीवन सुंदरता से पूरा होवेला। पवित्रता केर अंश तोहर जीवन में आहे, जरूरत आहे इके उचित जगह और समय देवेक, ताकि तोहर जीवन में बढ़ेक और निखरेक पारी। से लगिन अपन हाथ के मैला कारिक से ना डरावा, अपन प्रतिभा और अच्छा गुण के बढ़ाइक लगिन पीछे ना हटा। तोहरे जहाँ आहा, जोन परिस्थिति में आहा, जोन जीवन में आहा, ओहे ठिन परमेश्वर तोहरे के पवित्र होवे के लगिन न्योता देवेना। पवित्र जीवन के मतलब है के अपन कर्तव्य काम के बढ़िया से करे, रिश्ता निभाए, सेवा कर भावना रखे और परिवार के प्यार करे, अपन आध्यात्मिक जीवन के देखभाल करे। पवित्र जीवन के रोज के काम है के। ई दुनिया में प्यार के इंजोत इसने है कुछ आदमी मन के पवित्र जीवन के कारण से आहे। प्रत्येक संत के जीवन अपने आप है अनोखा जीवन यात्रा के कहानी है के। सलीशन परिवार में 46 जन ऐसन संत और धन्य मन आए जे मन उम्र के अनुसार बहुत युवा मन है काई। डॉन बॉस्को के देखल डहर में हिट के उमन पवित्र जीवन जिलाए। डॉन बॉस्को हमरे के संपूर्ण खुशी के सपना के साकार करे के लगिन हमरे के न्योता देवेन। डॉन बॉस्को जीवन भर परमेश्वर के योजना के जाने के लगिन कोशिश करना। Plena en Jesús. La vida de Don Bosco ha sido una continua búsqueda. Don Bosco के जीवन रंग बिरंग से भरल रहे। ई रंग जीवन के दुख तकलीफ, थकावट, दिन रात के मेहनत, दर्द और लौर पानी से भरल रहे, लेकिन ई जीवन में आंतरिक रीझ और खुशी रहे। डॉन बॉस्को बुझे पारलाए कि भगवान के युवा मन के सेवा में समर्पित जीवन के बुलाहट दे रहे। यही रहे डॉन बॉस्को के संपूर्ण खुशी। Y comprendió que esta era su felicidad. Don Bosco युवा मन के कहत रहाए, मोर सिर्फ एक इच्छा है, तोहरे के ई जीवन और मोरल पाछे के जीवन में हूँ खुश देखे। खुशी रहे सब युवा मन के सपना है के। ई सपना बाढ़ है लेकिन बहुत नरम और नाजुक है के, जेके टूटे के लगिन बगरा समय नी लागेला। हमरे घरी घरी अपने आप से पूछीला, जीवन के सुंदर चीज और समय जल्दी का लगिन सिराय जायल। ई दुनिया कोनो चीज के अनंत काल तक रहे के आसरा नी देवेला। प्रभु परमेश्वर है ई जीवन और आनंद जीवन में खुशी कर गारंटी देवेना। जोन बेरा हमरे खुशी के खोज करेला, हमरे असल में परमेश्वर के है खोजा थी। परमेश्वर है सबसे बगरा सुंदरता है के। ई डॉन बॉस्को के घर के दूरा है के। 173 साल में कितना जन युवा मन ई दूरा से गुजर रह बाई। ऐसन दूरा ई दुनिया में कितना ठू रही। डॉन बॉस्को परिवार के सदस्य मन दुनिया कर 136 देश में काम करा था। इसने दूरा मन पपुआ नवा गिनी, मंगोलिया, गामीबिया और कितना देश में आहे। डॉन बॉस्को परिवार कर ऐसन दूरा मन सब खुला है और केहो एक जन खुला दिल से स्वागत करे लगिन वहाँ तैयार हैं। Por todos vosotros. Puertas siempre abiertas con alguno que acoge con los mismos brazos. Don Bosco परिवार के घर में ढुके हजारों युवक युवती मन के लगिन ईश्वरीय प्रेम और कृपा के अवसर है के। Es desde siempre un momento único, una gracia en la vida de miles y miles de muchachas y muchachos. Nine नगर के मोरल छोड़ा के प्रभु यीशु कही रहे, हे जवान, मैं तो के कहत हो, उठ। प्रभु यीशु फुसफुसाए के नहीं कहलाए, बल्कि जोर से ऊंचा आवाज में कहलाए। प्रभु यीशु ऊंचा और मजबूत आवाज में कहलाए, जेकर से कि तोहरे जीवन में मजबूत फैसला लेकबा, संपूर्ण सफलता के जीवन लगिन पुख्ता हिम्मत करबा। प्रभु यीशु के ई बुलावा के डॉन बॉस्को युवा मन के जीवन में पूरा करे के लगिन, उमन के बढ़िया ख्रिस्तीय और सच्चा नागरिक बने के लगिन मदद करना। यह आंगना में डॉन बॉस्को डोमिनिक साबियो के देख रहा है। दोमनिक सावियो तोहर लेखे एक झान रहे। दोमनिक सावियो लगिन ई भेंट विश्वास और भरोसा केर मुलाकात रहे। डॉन बॉस्को के दोमनिक कहलाक, मैं कपड़ा केर एक टुकड़ा हेको, रौरे है की दर्जी, मोके प्रभु येसु लगिन सुंदर लुगा बनाए देऊ। दुलारो युवा मन, तोहरे हूँ दोमनिक सावियो लेखे सुंदर कपड़ा हेका। ई कपड़ा अपार संभावना और खुशबू से सरोवर आहे और भविष्य के सपना साकार करे के इच्छा से भरपूर आहे। तोहरे मान ईश्वर लगिन अपने आप के सुंदर ड्रेस बनाए के लगिन पवित्र दर्जी मन के हाथ में अपने आप के समर्पित करा। ई मन उ दर्जी मन है काए जे मन डॉन बॉस्को लेखे अपन जीवन के तोहर लगिन समर्पित कईर हैं। तोहर जीवन कपड़ा के उस सुंदर टुकड़ा है के जकर से कि ईश्वर लगिन पवित्रता के सुंदर ड्रेस बनाल जाए। पवित्रता तोहर लगिन हाथ के खेल बन जाई। ई कोनो हासिल नहीं होए वाला मंजिल ना लगे। पवित्रता तोहरे के ई नहीं कहल कि तोहरे अपने आप के संसार से पूरा अलग करा या सो प्रेम दुलार के छोड़ के सन्यासी बन जावा। नहीं, ई पवित्रता ना लगे। पवित्रता के मतलब है कि खुशी के जीवन जिए। संत बने के मतलब है कि अपन जीवन के खुल के जिए, जीवन के सुंदरता से अपने आप के ताजुब करे। पवित्रता तोहरे के तोहर मानवा होय के गुण से कम नहीं करे, जीवन के क्रूस से दूर नहीं करे। पवित्रता तोहर कमजोरी संगे परमेश्वर के कृपा के मिलन है के। Miguel Magone, Besucco, Francis Besucco, Mickey Magone और डोमिनिक सावियो मन डॉन बॉस्को केर घर केर ऊ छोड़ा मन हेकाए जेमन ई अंगना में अपन जीवन केर पवित्रता के खोजक परलाए। सब मन केर जीवन में पवित्रता के रूप अलग अलग प्रकार के रहेल। रोज दिन केर खेल कूद, पढ़ाई लिखाई, बिनती प्रार्थना के साधारण जीवन में है डॉन बॉस्को पवित्रता के बड़का चमत्कार मान कर लाए। पवित्रता के अनुभव ईश्वर, कलिसिया और दूसरा मन के संगे जियक से होएला। पवित्रता दूसरा मन के जीवन के सुंदर बनाए के। पवित्रता हमरे के अपन लगिन, लेकिन विशेष कर के दूसरा मन लगिन हमर प्यार के जीवन के मांग करेला। पवित्र होवे कर मतलब है के एक गाछ नियर बने जेकर में ईश्वरीय लहू केर संचार होवेला, जेकर से ऊ गाछ सुंदर फल देवेला। प्रेम, खुशी, शांति, धीरज और मानवा केर परिपूर्ण जीवन। मोर प्यारा युवा साथी मन, मैं ईश्वर से प्रतिज्ञा कर हूँ कि मैं जीवन केर आखिरी सांस तक तोहर लगिन कुर्बान कर देबो। मोर जीवन केर हर घड़ी में मैं कोशिश कर हूँ कि तोहरे के अपन प्यार केर अनुभव करवाबो। तोहर खुशी से बैठ के मोर ठिन और कोनो बड़ चीज नहीं रहे। एहे लगिन खुश रहे केर साहस रखा, वो सच्चा खुशी जो परमेश्वर में आहे। खुश रहे केर मतलब ये जाने कि चुनौती, गलतफहमी और मुश्किल केर बावजूद जीवन में अनोखा सुंदरता आहे। खुश रहे के मतलब ईश्वर के रोज दिन बिहाने जीवन के चमत्कार लगिन धन्यवाद देवे के। खुश रहे के मतलब अपन सोच और भावना से नहीं डराए आहे। अन्यायपूर्ण होले हों निंदा शिकायत से कहियो नहीं डराए। खुश रहे के मतलब है के छुआनिया निष्कपटता और स्वतंत्रता के बढ़ेक देवे और कहे कि मैं गलती कर हूँ, मोके माफ़ कर देवा, मैं तो के प्यार करो ना, ये कहे कर हिम्मत करे है खुशी है के। लग रहा ना छोड़ा, ईश्वर तोहर रक्षा लगिन एक दूत के तोहर पासे रखे, जे मन के तोहरे प्यार करल से मन के कहियो निराश ना करा। खुश रहे के मौका के कहियो ना छोड़ा। जीवन रोमांचक आहे, जीवन दोबारा नहीं मिली। Don Bosco quería siempre una don Bosco अपन खिड़की पासे एक अंगूर लरंग के बाढ़ेक देवत रहे। ये अंगूर कर गाछ उके उकर गांव के जमीन, पहाड़ और प्रभु यीशु के वचन के ये दिलात रहे। अंगूर के लरंग के बढ़ेक लगिन एक मजबूत सहारा या गाछ के जरूरत होवेला। आयो मरियम डॉन बॉस्को के कही रहे, तो के विनम्र, मजबूत और बलशाली बने का है। यह अंगूर लारंग लेखे डॉन बॉस्को और दूसरा संत मन रहे। हमरे मानू है कि जे मन की प्रभु यीशु में अपन जड़ के मजबूत करा। De los grupos de familia salesiana, pero especialmente de todos los santos, santas, beatos de nuestra familia salesiana, todos nosotros estamos शायद एक एक बेर हमार इच्छा अनुसार फल नहीं मिलेला। हमरे मन हताश होई के सब कुछ छोड़े खोजिला, लेकिन याद रखबा, हमार जीवन के अंगूर गाछ बढ़ते जाएला। हमरे के पठराक दरकार है। पठराक के समय आशा के समय है के बसंत महीना मन हर साल आवेला। परमेश्वर के समय हूँ आवी। और हमरे पवित्र हुआ, जेकर मतलब है कि खुशी होवे, एकले नहीं, सब कर संगे जीवन में संगे चल के, कारण पवित्रता सब कर लागिन है के तोर लागिन, रौर लागिन, रौरे लागिन, रौर लागिन, मोर लागिन, हमार सब कर लागिन।